रुक जा शीला, मैं तोर बर बना दूँ नवा जिला। I love you शीला, मैं तोर से बहुत मया करथों। भग भड़ुआ, अपन चेहरा ल देखे, आईना म जा, चेहरा ल देख के आ। भग भड़ुआ, करिया डामर बरोबर दिखत हस। अभी मैं जात हंव वो टिल्लू बाबा बंगाली वाले के पास, अउ देखबे तोर 24 घंटा के अंदर तैं मोर हो जाबे। जात हंव मैं अभी, देखत हंव, देखत हंव। अभी फोन करके लगात हंव, देखबे। अभी वो मैं बंगाली वाले बाबा ल फोन लगात हंव। अरे टूरी ला तो पटा के रहूं कइसनो भी करके। ए, काखर फोन आगे, आगे तक नहीं बने ढंग से गा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ बच्चा, बता। हेलो, हाँ, बंगाली वाले बाबा टिल्लू बोलत हस? हाँ, बता, कोन डौकी ल भगाना हे, कोन डोकरी ल भगाना हे? घर म धंधा होही, बता दे, धांध होही, छानी कूद के आही। अरे तोला मोहनी तू मैं बेटा, बता। अरे बाबा, मोला कोई डोकरी वोकरी ल नहीं पटाना हे, मोला एक झिन छोकरी ल पटाना हे। शीला नाम के मोर गांव म टूरी हे, मोला कई महीना से लाइन मारत हे, लेकिन सेट नहीं हो पाथे बाबा। तैं दवाई बता दे ना कुछू। ठीक, तत्काल तोर काम हो जाही। अभी मोर अकाउंट म 5000 रुपया तैं तुरंत भेज, तुरंत। अरे बाबा, मैं अभी तुरंत डाल देथंव। तैं 5000 कहत हस, तत्काल मैं डालत हंव, देखबे तोर अकाउंट म आथे। पटाना हे त कइसे करबे? एतका त करे ल पड़ही। बड़ मुश्किल म कमाए हंव, बाबू ल का कहूं, कोई बात नहीं, देख। हाँ बाबा, देखबे अकाउंट ला तोर चेक कर, मैं डाल चुके हंव पैसा ला। ठीक हे। अउ वो हा अब तत्काल मोर हो जाही ना? अरे बिल्कुल। जइसे जइसे मैं तोला मंत्र बतात हंव, उसी से ओकर कान जाके फूंक देबे, ठीक? हाँ। तो जब बस वैसे करते हैं। हाँ बाबा, बिल्कुल मैं उसने करत हंव। हाँ। ठीक हे बाबा। शीला, कति हस ओ तैं मोर शीला? ए तैं 1 मिनट रुक जा ना। I love you शीला, मैं तोर से बहुत मया करथंव। हे भड़ुआ, इतना मस्त गाना सुनत हे तेनो का कान म आके बड़बड़ा दिस हे। एक बार म समझ नहीं आय तोला। शाबाश। ये क्या है?